ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରୁଛି ଫୋମ୍ ଟ୍ୟୁଟୋରିଆଲ୍ସ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲକୁ। ଆଜିର ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା CPET କମନ୍ ପିଜି ଏଣ୍ଟ୍ରାନ୍ସ ଟେଷ୍ଟ 2024ର ଆମର ଯେଉଁ ପ୍ରିପାରେସନ୍ ସିରିଜ୍ ଚାଲିଛି ତାର ପାର୍ଟ 88 বা ভাগ 88 সম্পর্কে পূর্বর আমার অলরেডি 80-70 পার্ট অপলোড হয়ে সারিছে এবং যে বি ভিডিও মানে দেখি না ফোম টিউটোরিয়ালস यूट्यूब चैनल CPET एंट्रांस पढ़िया प्लेलिस्ट को जाकि सब वीडियो देखि पारिबो। हमर प्राक फारा जुगटू हमर प्राच्य पाश्चात्य तत्व जाए हमर सब क्लास सरी जाइछि एवं आ गोटे दुटा क्लास हमर जो ध्वनि वर्ण वर्णमाला ऊपर हम आलोचना करबा एवं तापर आ गोटे पार्ट रे हम कारक ऊपर आलोचना करी कि हमर सिलेबस को हम माने सारी देबा। तो तुमको बारंबार भी कहूछि पिला माने तुमरो जो सांग माने CPET एंट्रांस में प्रिपेयर होछन्ते तुम तांको वीडियो लिंक टा शेयर कर दियो एवं तुमरो जहां भी डाउट रही तुम मते पचारि पारिबो वीडियो रो कमेंट कले भी चलिबो नहले डिस्क्रिप्शन मोर इंस्टाग्राम लिंक दे दिछि जे भी टेलीग्राम ग्रुप रे जॉइन ना हो टेलीग्राम ग्रुप रे जॉइन हो जाओ जहां पर तुम डाउट माने मते क्लियर करि पारिबो। तो विलंब न करके आलोचना करबा आजिरो वीडियो जहां को नेकी बहुत गुळे कमेंट आसितला फार ग्रामर पढांतु एवं मोर एग्जाम पय मु आ लागुछि जाऊ क्लास करि पारिबेनी बोले तेनु गोटे दुटा क्लास करिके तुम जेते हबो फारि देबी एवं परवर्ती समय रे हम 27 तारिख रु हम पुनी जो रही थबो आ किछि जो फेटा हम आलोचना करबा। तो बुझी हला देखो फास्ट ध्वनि तो पिला समस्त जानिछ प्रभातर फज्या त्याग ठारू रात्रिर फज्या ग्रहण पर्यंत मनुष्य नाना ध्वनि शुणा पाई प्रकृति राज्य में अहरह विभिन्न ध्वनि सृष्टि होता है। मनुष्यर मध्य ध्वनि रही क्यों देख पे ध्वनि तो समस्त जानिछ आम जहाँ कथा आम मैंने कहीदेला मैंने फेटा होगा ध्वनि कहला मैंने फेटा ध्वनि है मनुष्य निजर मनर भाव प्रकाश कला जेकोसी कही फेटा होगा ध्वनि। तापर क्वेश्चन फैमिली ध्वनि आसनी वर्ण जानी था ध्वनि मान लिखित रूप ध्वनि आम जहाँ कही था जब लिखिदेवा ताहले फेटा हो वर्ण अर्थात ध्वनि वर्ण मान वर्णित व रूपायित वर्ण ध्वनि मान लिखन संकेत होता लिपि कौन जे वर्ण ध्वनि मान लिखन संकेत होता लिपि वर्णर अन्य नाम अक्षर देख वर्णर अन्य नाम पे अक्षर आम जहाँ भी कही फेटा को वर्ण माध्यम लिखि पारि था। तो सब माने भीतर आलोचना करवा ऊपर जो जो इंपोर्टेंट फेटा आम देखी ना देख वर्णमाला उपर लिखा ध्वनि मान कौन जान वर्ण मान कौन जान वर्णमाला देखा देख ओडिया भाषा लेखापढ़ा 49 वर्ण व्यवहृत होता है। मोस्ट इंपोर्टेंट क्वेश्चन पे जे केतोटी वर्ण ओडिया भाषा लेखापढ़ा 49 वर्ण व्यवहृत होता है। तो ये इजी क्वेश्चन आसोनी बोली मत लगुच बाकी तुम जानी था जे टोटाल केतोटी वर्ण टोटाल 49 वर्ण व्यवहृत होता है। ये 49 वर्ण अ ठारू विसर्ग चंद्रबिंदु पर्यंत है। तो देख 49 वर्ण व्यवहार होता है कि 49 वर्ण 49 ध्वनि नहीं और केतोटी ध्वनि रही परवर्ती समय पढ़ा कहीं देख हर्फई दुर्घई केवल इ वर्गेज अवर्गेज केवल ज उच्चारण होता है फ फ केवल फ उच्चारण होता है। तो जेतोटी वर्ण रही से ध्वनि नहीं ताठार कम ध्वनि रही है केतोटी ध्वनि रही है परवर्ती समय आम आलोचना करवा। तो देख वर्ण मान विभाग टोटाल जान केतोटी वर्ण रही है 49 वर्ण रही है और वर्ण मान विभागीकरण उपर आलोचना करवा। ओडिया व्यवहृत वर्ण मान को दुई भाग में विभक्त करते गोटे हूँ स्वरवर्ण और गोटे हूँ व्यंजन वर्ण बुझीपार। तो वर्ण मान विभागीकरण देख जो ओडिया जो व्यवहृत आम जहाँ भी कही था ओ हर्फई दीर्घ क ख ग ख जहाँ जहाँ भी कही था सब वर्ण को आम मुख्यतः दुई भाग में विभक्त करते गोटे हूँ स्वरवर्ण और गोटे हूँ व्यंजन वर्ण बुझीपार। तो दुई भाग में विभक्त कला प्रथम देखा स्वरवर्ण है। तो जान लो जहाँ भी वर्ण माने आम जहाँ जहाँ भी ओडिया जहाँ जहाँ भी वर्ण व्यवहार करूँ जहाँ भी कहूँ जहाँ भी लिखुचु से सब वर्ण मान आम मुख्यतः दुई भाग में विभक्त करते गोटे हूँ स्वरवर्ण और आ गोटे हूँ व्यंजन वर्ण। तो स्वरवर्ण कौन देख पिला माने आद्य वर्णर साहाय्य न नहीं उच्चारित होता वर्ण मान को स्वरवर्ण कहुए जे अन्य वर्ण आद्य कहीदेली अन्य वर्णर साहाय्य न नहीं कि मैंने से जो स्वरवर्ण थाए से कहार साहाय्य निएनी से आपे आपे उच्चारित होता है बुझेगा। तो देख अ आ हर्फई मैं निज गोड़े निजे ठिया होता है आम जी कहवा ताहले अन्य लोकर गोड़ ने अन्य लोकर साहाय्य ना आम ठिया हो पार केमी आ निज गोड़े निजे ठिया हाँ केमी। तो भाविनियो जे स्वरवर्ण कौन जे कहार साहाय्य न नहीं से उच्चारित होता है से निज गोड़े निजे ठिया होता है बुझीगला। तो से निजे ठिया हाँपाई अन्य कहार साहाय्य नहीं न था बुझीपार। स्वरवर्ण मैंने कौन ये समस्त जानी पे बहुत इजी तुम आगे भी पढ़ी कि तुमको आउ थे ये रिविजन कर दूसरी मुझे बुझीगला। तो जे अन्य वर्णर साहाय्य न नहीं उच्चारित होता वर्ण को आम स्वरवर्ण कही से निजे निजे उच्चारित होता है और स्वरवर्ण संख्या हूँ 41 कही 11 टोटाल वर्ण के पे टोटाल वर्ण हूँ 49 आम जो वर्ण देखला और से 49 वर्ण को आम दुई भाग में विभक्त कला गोटे हूँ स्वरवर्ण और आ गोटे हूँ व्यंजन वर्ण। तो स्वरवर्ण कौन जी से कहार साहाय्य न नहीं कि आपे आपे उच्चारित होता है आम स्वरवर्ण बोली कही और तार संख्या हूँ 11 अ आ हर्फई दीर्घ हर्फ दीर्घ रु ए ओई ओ ओ तुमको लगुव पे छोट पिला भाया किंतु हाँ यहाँ छोट पिला भाया कहीं देख ओडिया विभाग मैंने ग्रामर तुम्हें मैंने +3 बेलू +3 कौन तुम माने क्लास 8 क्लास 9 रही बुझीगला। तो तुम्हें मैंने से दिन पढ़ीच और तुम जो +3 यहाँ तुम कौन सेमिस्टर तुम 3rd सेमिस्टर थी। तो तुम्हें मैंने अलरेडी 3rd सेमिस्टर पेपर 9 थी बोधे पेपर 9 कहीदेली सरी 1 2 3 4 5 6
567 পেপর 7 ଥିଲା ତୁମର ଗ୍ରାମାର ହେଲା। ତୁମେ ମାନେ ବୋଧେ ଭୁଲି ଯାଇଥିବ, ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ତୁମକୁ ଆଉ ଥରେ ରିଭାଇଜ୍ କରିଦେଉଛି। ଜାଣିଲ ଟୋଟାଲ ବର୍ଣ୍ଣ କେତେ? ଟୋଟାଲ ବର୍ଣ୍ଣ ହେଉଛି 49 ବା 49। ସେଇ ଭିତରୁ 11ଟି ହେଉଛି ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ ଏବଂ ସେ ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ ଭିତରେ ଦେଖ ଏକ, ଅ, ଆ, ହର୍ଫ ଇ ଦୀର୍ଘ, ହର୍ଫ ଉ ଦୀର୍ଘ, ରୁ, ଏ, ঐ, ଓ, ঔ। ବୁଝିପାରିଲ ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ? ଦେଖ ପ୍ରାଚୀନ এটা ছাড়ি দিও হল। দেখ স্বরবর্ণ জানিল কেতে? স্বরবর্ণর সংখ্যা 11, টোটাল বর্ণ হচ্ছে 49, সে ভিতর স্বরবর্ণ হচ্ছে 11 এবং স্বরবর্ণ গুড়ি কোণ আপে আপে উচ্চারিত হয়ে থাকে। হল উচ্চারণ অনুসারে স্বরবর্ণ মানুষ দুই শ্রেণীরে বিভক্ত করা যাবে। স্বরবর্ণ মানুষ পুঁ আমি দুই ভাগে বিভক্ত করে দেব। কোণ কোণ? গোটে হচ্ছে হ্রস্ব স্বর এবং আউ গোটে হচ্ছে দীর্ঘ স্বর। হ্রস্ব স্বর, দীর্ঘ স্বর। হ্রস্ব স্বর মানে কোণ? অ, ই, উ আর রু। আর দীর্ঘ স্বর মানে আ, দীর্ঘ ই, দীর্ঘ উ, এ, ঐ, ও, ও। হল তো আমরা দেখো 4, 3, 4, 5, 6, 7, 11 টোটাল 11টা। হল প্রথমে হ্রস্ব স্বরে গলা 4টি এবং দীর্ঘ স্বরে গলা 7টি। হ্রস্ব স্বর অপেক্ষা দীর্ঘ স্বর মানকর উচ্চারণ অধিক সময়। দেখো হ্রস্ব স্বর যেপরি আমি স্বরবর্ণ টোটাল রহিলা 11টা, তাকে আমি দুই ভাগে বিভক্ত কলা। গোটে হচ্ছে হ্রস্ব স্বর এবং আর গোটে হচ্ছে দীর্ঘ স্বর। তো হ্রস্ব স্বর কোণ? অ, ই, হর্ফ উ, রু। কেমিতি দেখো উচ্চারণ অধিক সময় নিয়ে। দেখো মানে হ্রস্ব স্বর কম সময় নিয়ে থাকে কিন্তু দীর্ঘ স্বর অধিক সময় নিয়ে থাকে। দেখো এতে কোণ দিয়েছি যে হ্রস্ব স্বর অপেক্ষা দীর্ঘ স্বর মানকর উচ্চারণ অধিক সময় নিয়ে। দেখো তুমি নিজে বি জানি নিও যে হ্রস্ব স্বর অ, ই, অ মানে কেমিতি? আ। মানে দেখো ই মানে কেমিতি? ই, খালি ই, দীর্ঘ ই কিন্তু মানে দীর্ঘ সময় নিয়ে গলা। উ, দীর্ঘ উ মানে কোনটা ঝ সময় নেলা? উ নেলা না দীর্ঘ নেলা? উ নেলা, সরি দীর্ঘ নেলা। বুঝিলা? দেখো অ মানে অ সাধা, আ অধিক নেলা, ই সাধা, দীর্ঘ ই অধিক সময়, উ কম সময়, দীর্ঘ উ, রু কম সময়, এ, ঐ এটা সব অধিক সময় নেଉଛି। তো সেটা কুহা হয়েছি দুই ভাগরে যে বিভক্ত করা গলা গোটে হ্রস্ব স্বর এবং গোটে দীর্ঘ স্বর। তো হ্রস্ব স্বর কম সময় নেই এবং দীর্ঘ স্বর অধিক সময় নেই থাই। বুঝিলা? অ ঠারু ঔ পর্যন্ত 11টি স্বরবর্ণরে মাত্র 8টি ধ্বনি রয়েছে। দেখো তোমাকে বারম্বার মু কହୁଥିଲି যে ধ্বনি অলগা আউ বর্ণ অলগা। তো আমি যে আলোচনা কলা আমার 49টি বর্ণ লা কিন্তু 49টি ধ্বনি নাই বলে তোমাকে মু কইଥିଲି। তো আমার যে 49টি বর্ণ রয়েছে সে মধ্যে 11টি স্বরবর্ণ এবং বাকি যাহা রহিলা 38টি সেটা ব্যঞ্জন বর্ণ। আমি ব্যঞ্জন বর্ণ যে এপর্যন্ত যাইনু কিন্তু আমার যে 11টি স্বরবর্ণ রয়েছে সেই 11টি স্বরবর্ণর 8টি ধ্বনি রয়েছে। তেণু পরীক্ষায় যদি কোশ্চেন আসে স্বরবর্ণ কেতোটি তুমি লিখিব 11টি। কনফ্यूज টোটালি হেবনি পিলা মানে, টোটালি কনফ্यूज হেবনি। হলা স্বরবর্ণ মানে 11, অ, হর্ফ দীর্ঘ, রু, এ, ঐ, ও, ও। বুঝিলা? 11টি স্বরবর্ণ কিন্তু 11টি স্বরবর্ণর 8টি ধ্বনি রয়েছে এবং 8টি ধ্বনি কোন কোন দেখো? অ, আ, হর্ফ ই, দীর্ঘ ই, এ, ঐ, ও, ও। এটারে কোন কোন বাদ দিয়া হয়েছে? দেখো এইটারে দিয়া হয়েছে বাদ দীর্ঘ ই, দীর্ঘ আর রু কু যাও বাদ দিয়া হয়েছে। দেখো 8টি ধ্বনি মধ্যরু ও দেখো 8টি ধ্বনি যে রহিলা 8টি ধ্বনি মধ্যরু দেখো হ্রস্ব দেখো অ, ই, উ হ্রস্ব এবং আ, এ, ঐ, ও দীর্ঘ স্বর ধ্বনি। বুঝিলা? দেখো এর কেতে গুড়িয়ে বাদ দিয়া হয়েছে। দেখো যে আমার যে রহিলা কেতোটি ধ্বনি রহিলা তোমাকে যে টোটাল মু কহিলি যে তোমার রহিলা সরি তোমার যে বর্ণ কেতোটি বর্ণ বলে কহিলি? তোমার স্বরবর্ণ 11টি এবং সেই স্বরবর্ণ 11টি স্বরবর্ণরে 8টি ধ্বনি রয়েছে। হলা এবং 11টি স্বরবর্ণ দেখো এটা হ্রস্ব স্বরের 4 গলা, দীর্ঘ স্বরের 7 গলা। এটা কোন? এটা বর্ণ, স্বর বর্ণ এটা। কিন্তু এইটা যে দিয়েছে হ্রস্ব স্বর ধ্বনি এবং হ্রস্ব স্বর ও দীর্ঘ স্বর ধ্বনি। তো হ্রস্ব স্বর ধ্বনিরে দিব অ, হর্ফ ই, হর্ফ এবং দীর্ঘ স্বরের যাব আ, এ, ঐ, ও, ও। বুঝিলা? তো তোমার যে রহিলা টোটাল বর্ণ রয়েছে 11 এবং টোটাল ধ্বনি রয়েছে 8। কোউতিরে? স্বরবর্ণরে টোটাল স্বরবর্ণ সংখ্যা 11 এবং স্বর ধ্বনি সংখ্যা 8। বুঝিপারিল? তারপরে দেখো আগুক যা এই যে ঐ আউ ঔ রয়েছে পিলামানে তাকে সংযুক্ত স্বর বা সন্ধ্যাক্ষর বলে কুহতি। পরীক্ষার প্রশ্ন আসি যাইপারে যে সন্ধ্যাক্ষর বা সংযুক্ত স্বর বলে আমি কাহু কহিপারিবা? ঐ আউ ঔকু। বুঝিলা? তো দেখো টোটাল তোমাকে যদি পরীক্ষা প্রশ্ন আসে টোটাল বর্ণ কেতে 49, সে মধ্যে স্বরবর্ণ কেতে 11 এবং স্বর ধ্বনি কেতে? স্বর ধ্বনি হচ্ছে 8। তারপরে ব্যঞ্জন বর্ণ দেখো যে বর্ণগুড়িক স্বরবর্ণর সাহায্য বিনা উচ্চারিত হয়ে পারନ୍ତି না সেগুলো ব্যঞ্জন বর্ণ কহে। দেখো এই বর্ণগুড়িক স্বরবর্ণ মানে কোণ? নিজ গোড়ে নিজে ঠিয়া হয়ে পারিবে, সেমানে আপে আপে উচ্চারিত হয়ে পারନ୍ତି। কিন্তু ব্যঞ্জন বর্ণ কোণ? যে সেমানে নিজে উচ্চারিত হয়ে পারিবে না, অন্য জনকর সাহায্য দরকার উচ্চারিত হওয়া পাই। দেখো যেপরি ক দিয়েছি, এই ক দিয়েছি না, দেখো টিকে রুহ, এটা যে ক দিয়েছি যে ক এমনি ভাবি না ক, এথিরে অ লাগিলে যে মানে ক হয়ে পারিবে। বুঝিলা? তো এটা অ লাগিলে যে মানে ক হয়ে পারিবে। তো এমানে কোণ? অন্য বর্ণের মানে বিনা এমানে উচ্চারিত হয়ে পারନ୍ତି না এবং আশা করি তোমাকে বুঝি যাইথিব বলি। বেশি ভিতরକୁ আমি যাবানি। দেখো এইথিরে রয়েছে 38টি ব্যঞ্জন বর্ণমানଙ୍କର সংখ্যা 38। দেখো টোটাল বর্ণ 49, স্বরবর্ণ রহিলা 11 এবং ব্যঞ্জন বর্ণ রহিলা 38, টোটাল রহিলা 49 এবং 38টি ব্যঞ্জন বর্ণের উচ্চারণে 32টি ধ্বনি রয়েছে। দেখো এটা হচ্ছে 38টি ব্যঞ্জন বর্ণ এবং তাଙ୍କର ধ্বনি সংখ্যা রয়েছে দেখো
যে 32টি বুঝিগলা। তো টোটাল আমার রয়েছে 49টি 49টি দেখ টোটাল সেটা রহিলা আমার মানে স্বরধ্বনি কেতে না খালি টোটাল আমার টোটাল বর্ণ আমার 51, স্বরবর্ণ কেতে স্বরবর্ণ রয়েছে আমার 11 এবং স্বরধ্বনি 8, ব্যঞ্জন বর্ণ হচ্ছে 38 এবং ব্যঞ্জন ধ্বনি হচ্ছে 32, মানে টোটাল আমার 49টি যে বর্ণ রয়েছে 49টি বর্ণরে আমার 40টি ধ্বনি রয়েছে বুঝিগলা। দেখো আগে কই কিছু যদি বুঝি না পারো তাহলে পিলাମାନେ পচারি পারিব হলা। ব্যঞ্জন বর্ণ मान व्यंजन मान मध्य क ठारू म पर्यंत 25टी स्पर्शवर्ण बोली आम क्या कही था जे एगुड़िकर उच्चारण समय जिह्वार अग्र मध्य बा तालुर फाजनी कंठ तालु मूर्धा और दंत अष्ट को स्पर्श करने को पड़े तेणु ताको स्पर्शवर्ण बोली कहुए जिते उच्चारित होता है केतबेले कंठ केतबेले तालु केतबेले मूर्धा केतबेले दंत और केतबेले अष्ट को फेटा स्पर्श करके उच्चारित होता है तेणु आम ताको स्पर्शवर्ण बोली कही था। क ठारू म पर्यंत जो रही फेटा 25टी स्पर्शवर्ण। यही स्पर्शवर्ण गुड़ 5टी वर्ग बा श्रेणी में विभक्त होइथिबारु वर्गीय वर्ण नाम परिचित। तो फेटा कौन होता है पिलामाने से जो स्पर्शवर्ण गुड़िक कौन होता है 5टी वर्ग बा श्रेणी में फेटा विभक्त होता है तेणु ताहाकु आमे वर्गीय वर्ण नाम नामित करिथाउ हला। एवं जो ठारू जो आमर जो रही चंद्रबिंदु जाए है चंद्रबिंदु जाए 13टी अवर्गीय व्यंजन जो टोटाल आमर 38 रही व्यंजन वर्ण रहा तुमको केते मुझे कही तुमको टोटाल कही व्यंजन वर्ण हूँ 38। तो से जो क ठारू म पर्यंत 25टी स्पर्शवर्ण है जहाँ को आम वर्गीय व्यंजन बोली कही था। और आउ जो रहा अवर्गीय व्यंजन है जो ठारू चंद्रबिंदु पर्यंत। तो देख वर्गीय व्यंजन देख जो आम जो स्पर्शवर्ण बोली जहाँ कही था क कंठ वर्ण कंठ को लेकिन लगी क ख ग घ ङ च रे च छ ज झ ञ तालव्य ट रे ट ठ ड ढ ण मूर्धन्य त रे त थ द ध न दंत्य प रे प फ ब म अष्ट्य। तो यहाँ गोटे मन रखिए पिलाने परीक्षा प्रश्न भी आसी जाए जे ड देदेव ड कौ वर्ण अंतर्गत तुम सीरियल वे मन रख कंठ तालव्य मूर्धन्य दंत अष्ट 5टी क ठारू म पर्यंत बुझीगला। तो क वर्ग क ख ग घ ङ च वर्ग च छ ज झ ञ ट रे ट ठ ड ढ न त रे त थ द ध न प रे प फ ब भ म एगुड़ी तुम मन रख कंठ वर्ण कौन कौन हो क ग घ ङ तालव्य च छ ज झ ञ मूर्धन्य ट ठ ड ढ न दंत रे त थ द ध न अष्ट रे प फ ब भ म यहाँ तुम मैंने निश्चित भाव में मन रख ये जो 5टी वर्ण तुमको मन रखा पड़ो जो कि आम 25टी 5टी वर्ण आम जो 25टी वर्ण जाऊँगी है यहाँ गोटे तुम निश्चित भाव में मन रख है। तापर देख अवर्गीय यहाँ वर्गीय वर्गीय देख टोटाल आम जो रहा केतोटी व्यंजन वर्ण थी टोटाल 38टी टोटाल वर्ण 49 से भितर आमर जो स्वरवर्ण थी 11 और व्यंजन वर्ण 38। तो 38टी व्यंजन वर्ण वर्गीय व्यंजन वर्ण जो फेटा था 25 वर्गीय व्यंजन उपर आम जो आलोचना करूला जोटा स्पर्शवर्ण बोली कही विभिन्न स्पर्श होगी यहाँ गला वर्गीय। तापर जो रहा जो 13टा फिर 13टा कौन अवर्गीय अवर्गीय व्यंजन अवर्गीय व्यंजन है। तो फेटा आम आलोचना करवा देख अवर्गीय व्यंजन मान वर्ग ना देख यहाँ जब निर्दिष्ट वर्ग रही क वर्ग ख च वर्ग ट वर्ग तो से अवर्ग व्यंजन मानकर कौन अच्छे से निर्दिष्ट वर्ग ना अर्थात सेगुड़िकर उच्चारण स्थान भिन्न भिन्न सेगुड़ भिन्न भिन्न स्थान उच्चारित होता है। देख अंतस्थ देख ज य र ल ळ व उच्चारण क्षेत्र में एगुड़िक स्वर और व्यंजन मध्यवर्ती तो अंतस्थ वर्ण और यह अर्ध स्वर नाम परिचित। देख परीक्षा प्रश्न आसी जाए पिलाने जो अंतस्थ वर्ण क्या कहुए अंतस्थ वर्ण भितर कौन कौन देख आम जो जान तुम मैंने मन रख तुमको जो भाव में मुझे आउ थे भी कहीदेवी सरला तो यहाँ मन रख अंतस्थ वर्ण मान कौन अंतस्थ वर्ण मान ज य र ल ळ व टोटाल रहा 6टा है। तो यहाँ उच्चारण क्षेत्र में कौन जे स्वर आ व्यंजन वर्णर मध्यवर्ती तेणु ताको आम अंतस्थ वर्ण बोली कही था। यह अर्ध स्वर नाम परिचित। उष्ण वर्ण तापर फ फ फ ह यहाँ 4टी उष्ण वर्ण एगुड़िक उच्चारण मुखर अधिक उष्मता निर्गत होती फ फ फ ह कला आम मुखर अधिक उष्मता निर्गत होती तेणु ताको आम उष्ण वर्ण बोली उष्म वर्ण बोली कही था। तो परीक्षा प्रश्न आसी जाए र गुटे कौन वर्ण तुम यदि मन रखिए लिख र गुटे अंतस्थ वर्ण परीक्षा प्रश्न आसी फ गुटे कौन वर्ण तुम लिख फ गुटे उष्ण वर्ण। तो से भाव तुम मैंने मन रखिए। अजोग अजोग बाह वर्ण अनुसार विसर्ग चंद्रबिंदु है ये वर्ण गुड़ फरक व्यंजन वर्ण आश्रय बिना उच्चारित हो पारती तेन गुड़ आश्रित वर्ण कहते। देख अजोग बाह वर्ण जहाँ पे आश्रित वर्ण था यहाँ बारंबार मन रखा पे मिस्टेक कर दिखती जे अजोग बाह वर्ण जहाँ आश्रित वर्ण ता अनुसार चंद्रबिंदु विसर्ग ये गुड़ स्वर वर्ण हूँ कि व्यंजन वर्ण हूँ साहाଯ୍य ने उच्चारित हो पारे खाली एम कौन मूल्य रहे ना तेणु आम आश्रित वर्ण बोली कही था जहाँ को आम अजोग बाह वर्ण बोली कहीपर। तो अजोग बाह वर्ण कौन कौन सेटा हूँ अनुसार चंद्रबिंदु आउ विसर्ग 3टी। तापर अनुनासिक देख प्रत्येक वर्गर पंचम वर्ण न्य ङ न्य ण ण म तथा
অনুফার চন্দ্রবিন্দু বিসর্গ উচ্চারণ নাফিকার সাহায্য নিয়ে এগুলো অনুনাফিক বর্ণ বলে কহନ୍ତି। তো জানিল অনুনাফিক বর্ণ কোণ যে প্রত্যেক বর্গর পঞ্চম বর্ণ, প্রত্যেক বর্গর পিলা মানে যে বর্গ আমি আলোচনা করছে সেই বর্গর পঞ্চম বর্ণ যে এই যে ও ন্য় ন ণ ম আউ তা সহিত আমার যে রয়েছে অনুফার চন্দ্রবিন্দু বিসর্গ তাকে আমি অনুনাফিক বর্ণ বলি কইথাও। বুঝিপারিল? তারপরে আউ দেখো ଆଉ ଗୋଟେ ତ ପିଲାମାନେ ଫାଷ୍ଟ ତୁମକୁ ଏତେ ଯାଏ ମୁଁ କ୍ଲିୟର କରିଦିଏ, ଆଉ ଥରେ ବି ତୁମକୁ ମୁଁ କହିଦେବାକୁ ଚାହେଁ। ଦେଖ ପିଲାମାନେ ତୁମେ ମାନେ ବୁଝିପାରିଲ, ଦେଖ ଆଉ ଥରେ ଏତିକି ତୁମକୁ କହିଦେବି, ଗୋଟେ ମିନିଟ୍ ଲାଗିବ, ତାପରେ ଆମେ ଆଗକୁ ଯିବା। ତ ଦେଖ ଟୋଟାଲ ଆମର ବର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା କେତେ? ଟୋଟାଲ ଆମର ଯେଉଁ ବର୍ଣ୍ଣ ଥିଲା, ଟୋଟାଲ ଆମର ବର୍ଣ୍ଣ ରହିଲା 49 ହେଲା। ଟୋଟାଲ ଆମର ଯେଉଁ ବର୍ଣ୍ଣ ରହିଲା 49, ଟୋଟାଲ ଆମର ବର୍ଣ୍ଣ ହେଲା 49। ସେ ଭିତରୁ ଆମର 11ଟି ଯେଉଁ ରହିଛି ସେଇଟା ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ, ଏବଂ ସେ ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣରେ 8ଟି ଧ୍ୱନି ରହିଛି। ସ୍ୱର ଧ୍ୱନି, ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ହେଲେ 11, ସ୍ୱର ଧ୍ୱନି ହେଲେ 8। বুঝিপারিল? স্বর বর্ণ হলে 11, স্বর ধ্বনি হলে 8। তারপরে যে আমার ব্যঞ্জন ধ্বনি যে রয়েছে সেই ব্যঞ্জন বর্ণ হচ্ছে 38 এবং ব্যঞ্জন ধ্বনি হচ্ছে কেতে? ব্যঞ্জন ধ্বনি হচ্ছে 32। ব্যঞ্জন বর্ণ 38, ব্যঞ্জন ধ্বনি 32 ହେଲା। ତ এই ব্যঞ্জন ধ্বনি খালি যদি পরীক্ষার প্রশ্ন আসে লিখিব 32, যদি ব্যঞ্জন বর্ণ আসে 38, তো ব্যঞ্জন বর্ণ যে 38 তাহা পুনি দুই ভাগে বিভক্ত ହେଲା, গোটে বর্গীয় ব্যঞ্জন, গোটে অবর্গীয় ব্যঞ্জন। বর্গীয় ব্যঞ্জন যেটা সেটাকে আমি স্পর্শ বর্ণ বলি কইতাম, এবং 38 টার 25টা প্রথম 25 ক রু ম পর্যন্ত ক খ গ ঘ ঙ চ ছ জ ঝ ঞ ট ঠ ড ঢ ণ ত থ দ ধ ন প ফ ব ভ ম টোটাল 25টা ক ঠাରୁ ম পর্যন্ত সেটা হল বর্গীয় ব্যঞ্জন বা যাকে আমি স্পর্শ বর্ণ বলি কইতাম। এবং বাকি যে 13টা রহিলা সেইটা হলা কোন? সেইটা হলা অবর্গীয় ব্যঞ্জন, যাହାର নির্দিষ্ট বর্গ নাই। তোমাকে লাগুথিব পিলাମାନେ যে ফার ক খ গ ঘ পড়াউଛନ୍ତି ବୋଲି, কিন্তু তোমাମାନେ যদি ভুলি যাইଥିବ পিলাମାନେ সেইଥିପାଇଁ তোমাକୁ ମୁଁ ଆଉ ଥରେ ହିଁ ରିଭିଜନ କରି ଦେଉଛି, ଏଇଥିପାଇଁ ଯେ তুমি ডাইরেক্ট মনে রখি পারিব ବୋଲି। বুঝিলা? তো আমি দেখো আলোচনা করে ফেরিলা ଆମର ଯେଉଁ বর্গীয় ব্যঞ্জন। দেখো অবর্গীয় ব্যঞ্জন মানে জানিলে অন্তঃস্থরে কোন কোন জীব, উষ্ণরে কোন কোন জীব, অযোগ অভাব বর্ণ মানে কোণ? ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ମାନେ ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ କିମ୍ବା ବ୍ୟଞ୍ଜନ ବିନ୍ନ ଦ୍ୱାରା ଉଚ୍ଚାରିତ ହୋଇପାରିବେନି, ଅଯୋଗ ଅଭାବ ବର୍ଣ୍ଣ, ଯାହାକୁ ଆମେ ଆଶ୍ରିତ ବର୍ଣ୍ଣ ବୋଲି କହିଥାଉ। ଏବଂ ଅନୁନାସିକ ମାନେ କ'ଣ? ଯେ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଗର ଯେଉଁ ରହିଛି କ ବର୍ଗର ଶେଷ, ମାନେ ଚ ବର୍ଗର ଶେଷ, ତ ସେ ଶେଷ ବର୍ଣ୍ଣମାନଙ୍କ ସହିତ ଅନୁସାର ଚନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ ଏବଂ ଅନୁସାର ଚନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ ବିସର୍ଗକୁ ଆମେ ମାନେ ଅନୁନାସିକ ବର୍ଣ୍ଣ ବୋଲି ଆମେ କହିଥାଉ। ତ ଆଶା କରୁଛି ପିଲାମାନେ ବୁଝି ଯାଉଥିବ ବୋଲି, କିଛି ବି ଡାଉଟ୍ ଥିବ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ମୋତେ ତୁମେମାନେ ପଚାରି ପାରିବ ହେଲା। ତାପରେ ଦେଖ ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ, ଯେଉଁ ବର୍ଣ୍ଣମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣରେ ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ ବାୟୁ ନିର୍ଗତ ହୁଏ ସେମାନଙ୍କୁ ଆମେ ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ ବ୍ୟଞ୍ଜନ ବୋଲି କହିଥାଉ। ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣ କ'ଣ? ଯେ ଯେଉଁ ବର୍ଣ୍ଣମାନଙ୍କର ଉଚ୍ଚାରଣରେ ଅଳ୍ପ ବାୟୁ ନିର୍ଗତ ହୋଇଥାଏ ତାହାକୁ ଆମେ ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ ବ୍ୟଞ୍ଜନ ବୋଲି କହିଥାଉ। ବର୍ଗର ପ୍ରଥମ, ତୃତୀୟ, ପଞ୍ଚମ ବର୍ଣ୍ଣ ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ। ବର୍ଗ ମାନେ କ'ଣ? ତୁମର ଯେଉଁ ରହିଛି ମାନେ ପ୍ରଥମ ବର୍ଗ ମାନେ କ ଖ ଗ ଘ ଙ, ଯେଉଁ 5ଟି ବର୍ଗ ରହିଛି ସେଇ ବର୍ଗର ପ୍ରଥମ, ତୃତୀୟ ଆଉ ପଞ୍ଚମ ବର୍ଣ୍ଣ। ଆଉ କେତେ ରହିଲା ପିଲାମାନେ? ଏଇଟା ରହିଲା ତ যেতে যাও যাও নহলে নেক্সট পার্ট পুଣି ଦେଖିବା। ତ ଦେଖ ଆଜି ଯେମିତି ହେଲେ ବି ସାରିବା, ଯାହା ହେବ ଆଜି ସାରିବା, କାଲିଠୁ କ୍ଲାସ୍ ହେବନି ନା, ସେଇଥିପାଇଁ। ତ ଦେଖ ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ ମାନେ କ'ଣ? ଯେ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଗର ପ୍ରଥମ, ତୃତୀୟ ଆଉ ପଞ୍ଚମ ବର୍ଣ୍ଣ ହେଲା। ତ ତୁମେ ସେଥିରେ କ ଖ ଗ ଚ ମନେ ରଖିବନି, ତୁମେ କେବଳ ବର୍ଗ ମାନେ ମନେ ରଖିଛ। କ ବର୍ଗ ମାନେ କ ଖ ଗ ଘ ଙ, ଚ ବର୍ଗ ବୋଲେ ଚ ଛ ଜ ଝ ନ୍ୟ, ଟ ବର୍ଗ ମାନେ ଜ ଝ ନ୍ୟ ଟ ଠ ଡ ଢ ନ ହେଲା। ତାପରେ ତ ବର୍ଗ তুমি এইভাবে ভাবে মনে রাখিছ। তো দেখো প্রথমে দেখো কোণ কইছি অল্প প্রাণ মানে কোণ? যে বর্ণমানଙ୍କର উচ্চারণରେ অল্প বায়ু ନିର୍ଗତ ହୁଏ ତାକୁ ଆମେ অল্প প্রাণ ব্যঞ্জন ବୋଲି କହିଥାଉ। ଏଇଥିରେ কোণ ଯିବ? প্রত্যেক ବର୍ଗର ପ୍ରଥମ, ତୃତୀୟ ଆଉ ପଞ୍ଚମ ବର୍ଣ୍ଣ। ତ ପରୀକ୍ଷାରେ ପ୍ରଶ୍ନ ଆସିପାରେ ଯେ ଏ ଭିତରୁ কোনটা অল্প প্রাণ কোনটা মহাপ্রাণ ଦେଇଦେବ। ତ তুমি প্রত্যেক ବର୍ଗର ପ୍ରଥମ, ତୃତୀୟ ଦେଖ, ମାନେ ପ୍ରଥମ ବର୍ଗ ଦେଖ। ପ୍ରଥମ ବର୍ଗ ହେଉଛି ଆମର কোণ? ଯେ ক ବର୍ଗ। ক ବର୍ଗର ପ୍ରଥମ ହେଉଛି ক, ক, ଦ୍ୱିତୀୟଟା ହେଉଛି ଖ, ଖ ନାହିଁ ଦେଖ, ପ୍ରଥମ, ତୃତୀୟ ଦେଇଛି, ତାପରେ ଗ, ତାପରେ ପଞ୍ଚମ ଦେଇଛି ଙ। বুঝিপারিল? তো তারপরে চ জ ন্য ট ড ণ ত দ ন প ব ম এভাবে ভাবে তোমাকে দিয়েছি। প্রত্যেক বর্গর প্রথম, তৃতীয় আর পঞ্চম বর্ণ তা সহ জ র ল ও এগুড়ি হব অল্প প্রাণ। মানে পরীক্ষার প্রশ্ন পচারি আসিপারে অঘফ ফগফ অল্প প্রাণ, মহাপ্রাণ, অযোগ বাহ, অনুনাসিক যেকোনসি কোশ্চেন বি দিয়ে। তেণু তোমাকে এটা বুঝবা নিতান্ত জরুরি। অল্প প্রাণ মানে কোণ? যে অল্প বায়ু ছাড়ি দিও তুমি বুঝ যে অল্প প্রাণ কাহু কহবার? প্রত্যেক বর্গর প্রথম, তৃতীয় আর পঞ্চম যেটি থিব এবং যদি তা সহ জ র ল ও যাহা বি থাউ আমি সেইটি স্থান ভাবিকি লিখিদেবা এটা অল্প প্রাণ বলি। মহাপ্রাণ মানে কোণ? যে মহাপ্রাণ অধিক বায়ু নির্গত হয়ে ছাড়ো সেটা মহাপ্রাণ। তো এটা ছাড়ো যে প্রত্যেক বর্গর দ্বিতীয় এবং চতুর্থ দেখ এটাকে মহাপ্রাণ ହେଲା। ঘ দেখো দ্বিতীয়, চতুর্থ দিয়েছি, ঘ খ ঘ ঝ ছ ঝ ঠ ঢ থ ধ ফ ভ ଦେଇଛି ହେଲା। ତା ସହିତ ଫ ଫ ଫହ। ତ ଜାଣିଲା ପିଲାମାନେ ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ କ'ଣ, ମହାପ୍ରାଣ କ'ଣ? ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ ମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଗ, ଆମର ଯେଉଁ ବର୍ଗ ରହିଛି ସେଇ ବର୍ଗର ପ୍ରଥମ, ତୃତୀୟ ଆଉ ପଞ୍ଚମକୁ ଆମେ ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ ବୋଲି କହିପାରିବା। ପ୍ରଥମ, ତୃତୀୟ ଏବଂ ପଞ୍ଚମ ତା ସହିତ କ'ଣ? ତା ସହିତ ଜ ର ଳ ଓ କୁ ଆମେ ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ ବୋଲି କହିପାରିବା। ପ୍ରଥମ, ତୃତୀୟ
और पंचम वर्ण सहित ज र ळ ओ जहाँ भी थाऊ से भितर जदि माने जो क रहिला ग रहिला जहाँ भी थाऊ ताको आमे अल्प प्राण बोली कहि परबा। एवं महाप्राण माने कोन जे प्रत्येक वर्गर द्वितीय और चतुर्थ प्रथम तृतीय पंचम गला अल्प प्राण एवं जो बाकी रहिला दीटा कोन कोन द्वितीय एवं चतुर्थ कहीं ना देखो गोटे वर्ग में 5टी वर्ण थाए तो अल्प प्राण रे पले गला हमर प्रथम तृतीय और पंचम आ दीटा रहिला द्वितीय और चतुर्थ वर्ण किंबा फ फ फ ह तालबे फ मुदने फ दंत फ किंबा ह थिले किंबा जदि प्रत्येक वर्गर द्वितीय और चतुर्थ वर्ण अच्छे ताले फेटा हो महाप्राण। बुझीगला किसी भी जदि डाउट रोचे किसी भी जदि बुझी न पारे ताले मते सांगे सांगे पचार पिला माने हला। तो यहाँ गला अल्प प्राण महाप्राण। तापर देखो आम ओघफ व्यंजन देखा प्रत्येक वर्गर प्रथम द्वितीय तथा फ फ फ को आम ओघफ वर्ण बोली कह प्रथम वर्गर प्रथम द्वितीय प्रत्येक वर्गर प्रथम द्वितीय माने क ख तापरे च छ है प्रत्येक वर्गर प्रथम और द्वितीय वर्ण को आम कौन कह अघोफ बोली कह सहित फ फ फ जी और फोगोफ मैंने कौन प्रत्येक वर्गर तृतीय चतुर्थ पंचम मैंने देख क वर्गर है ग घ ङ च वर्गर है ज झ न्य यही भाव में प्रत्येक वर्गर प्रथम द्वितीय गला ओघफरे तृतीय चतुर्थ पंचम गला फोगफरे सहित ज र ळ ओ जीव बुझीगला। देख पे किसी भी जो डाउट हो फेटा मैंने पचारि पार न्य देख ङ न्य नल ये 4टी वर्ण शब्दर प्रथम अक्षर व्यवहृत हो पारती ना। देख ये 4टी वर्ण रही जोटा कि ङ न्य नल एम कौन जो मैंने वर्णर प्रथम अक्षर रूपे केवे व्यवहृत हो पारे ना है। अनुनासिक देती मात्र यही वर्ण द्वय अनुनासिक न और म दुटा अनुनासिक है। अनुनासिक मैंने कौन बोली पे तुमको पढ़ी अनुनासिक मैंने तुमको कही ना ये अनुनासिक मैंने कौन देख न यहाँ जो रही प्रथम वर्गर फेफ वर्ण और अनुसार चंद्रबिंदु यहाँ हूँ अनुनासिक। तो ये न आ म जो देती अनुनासिक देख ये जो न आ म जो रही सेटा कौन जो शब्दर आद्य रही अनुनासिक हो न था से शब्दर आरंभ रे तेल से अनुनासिक हो पारे ना न आ म बुझीगला। तो देख आशा कर पे समझते ठीक ठाक बुझीपार बोली। तो तापर देख समस्त जानिच यहाँ जो आम विसर्ग मैंने जानिच ओडिया भाषा विसर्गर उच्चारण ना स्वतंत्र उच्चारण ना पे विसर्गयुक्त शब्द विसर्गर परिप्रकाश घटे ना फिर विसर्गयुक्त शब्द हेले कौन जो उच्चारण समय विसर्ग किए कहे कि क विसर्ग ख विसर्ग किए कहे कि ना तार से हरे उच्चारण होते दुखी जो जगह लगे से उच्चारण सेटा होता है। अनुसार चंद्रबिंदु तो भी जानिच समझते तुम्हें अनुसार माने देखो ये वर्ण दे उच्चारण स्वरवर्ण सहित सर्वदा संश्लिष्ट मैंने कौन स्वरवर्ण सहित से संश्लिष्ट होता है। अनुसार और चंद्रबिंदु युक्त उभय स्वर को आश्रय करते व्यंजन वर्ण ये अनुसार चंद्रबिंदु कौन से व्यंजन वर्णर अंतर्गत है। तो ये भर क्वेश्चन आसबनी ये जानी था। रहा हाँ तो आम पे आलोचना कर सारा से आम मात्रा फड़ा और युक्तक्षर रहा है रहा मात्रा फड़ा और युक्तक्षर तो यहाँ टी रहा है नेक्स्ट पार्ट में आलोचना करदे मात्रा फड़ा और युक्तक्षर जो तुम टी रही के मिनट गलानी 23 मिनट गलानी ना आलोचना करदे कारक के रहा कारक रही तो यहाँ टी आलोचना करदे ना ये पार्ट रे। तो देख पे आम आलोचना करना देख मात्रा फड़ा और युक्ताक्षर तो तुम समस्त जानिच पे देख यहाँ समस्त जानिच यहाँ किसी कहबार आवश्यकता नहीं खाली जस्ट कहीदे कहीं तुमने यहाँ प्रथम ही पढ़ी अ ठार ओ पर्यंत स्वरवर्ण गुड़िक व्यंजन वर्ण मान सहित मिलित हेले स्वरवर्ण गुड़िकर गोटे गोटे संकेत व चिन्ह और उक्त संकेत को मात्रा व कार कहुए। देख अ ठार ओ पर्यंत स्वरवर्ण गुड़िक व्यंजन वर्ण मान सहित मिलित हेले व्यंजन मान सहित मतलब अ ठार ओ पर्यंत गोटे गोटे संकेत व चिन्ह रहे जेपरिक भाव नि अ ठार ओ पर्यंत स्वरवर्ण जो रही है जब व्यंजन वर्ण सहित मिलित हो मैंने भाव न कफ क आ हेले का हेब क हर्षई हेले कि दीर्घई हेले क दीर्घई कि तो से भाव में अ ठार ओ पर्यंत स्वरवर्ण जब व्यंजन वर्ण सहित मिलित हो तेल से गोटे संकेत व चिन्ह रही है जहाँ आम मात्रा व कार बोली कही था है। समस्त जानिच जपरी देख आ कार बोली आम कही था का खा गा ई कार कि खी गी बहुत इजी पे सबसे अलरेडी जानिच है छाड़। तापर फड़ा देख स्वरवर्ण व्यंजन वर्ण स्वतंत्र रूप व्यवहृत हो पारती अन्य व्यंजन वर्ण सहित व्यवहृत होता न म य र ल व है केतोटी रही न म य र ल 1 2 3 4 5 6 7 और ब ये 8टी व्यंजन वर्ण सह अन्य व्यंजन वर्ण मिलित हेले जो संकेत व चिन्ह परिवर्तन होती ताकू फड़ा कहुए। माने जो भाव में देख आम जाना जे स्वरवर्ण गुड़िक व्यंजन वर्ण मान सहित मिलित हेले कौन स्वरवर्ण देख ये आम जो ऊपर जो आलोचना कला कौन जे देख आम जो देती पे अ ठार ओ पर्यंत जो व्यंजन वर्ण मान सहित जो मिलित हे तेल से गोटे संकेत व चिन्ह रहे आम कार बोली कही था। तो फड़ारे कौन हो पे देख जे न ठार आरंभ करी ब पर्यंत ये 8टी व्यंजन वर्ण सहित अन्य व्यंजन वर्ण जब मिलित होती ताले से कौन हुए से फड़ा हो जाए है। जपरिक देख दिए देख ये जो चिन्ह जो देती जो 8टी देती पे देख यहाँ न फड़ा क्न म
କ୍ମ ୟ ଫଳା କ୍ୟ ର ଫଳା କ୍ର ହେଲା ଲ ଫଳା କ୍ଲ କେତୋଟି ହେଲା 3 2 5 ଲ ଫଳା କ୍ଲ ଓ ଫଳା କୋ ବ ଫଳା ବ। ତ এই ସବୁ ହେଲେ ଆମର ଫଳା ହେଇଯାନ୍ତି ଯେଉଁ 8ଟି ଯେଉଁ ଯଦି ଜଡ଼ିତ ହୁଅନ୍ତି ହେଲା এই ଯେଉଁ 8ଟି ଯଦି ଅନ୍ୟ ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣମାନଙ୍କ ସହିତ ଯଦି ମିଳିତ ହେବେ ତାହେଲେ ତାକୁ ଆମେ ଫଳା ବୋଲି କହିଥାଉ ହେଲା। তারপরে যুক্তাক্ষর দেখ পিলামানে যুক্তাক্ষর টিকে দেখি নেবা আমি কেতে মিনিট হইলানি রে 24-25 মিনিট ছাড় হয়ে যাব ছাড় যুক্তাক্ষর ব্যঞ্জন বর্ণ সহিত ব্যঞ্জন বর্ণ মিলিত হলে তাকে যুক্তাক্ষর বলে কহি জানিস না পিলানে গোটে ব্যঞ্জন বর্ণ সহিত যদি অন্য গোটে ব্যঞ্জন বর্ণ মিলিত হয় তাহলে আমি তাকে যুক্তাক্ষর বলে কহিথাউ এর অন্য নাম যুক্ত বর্ণ বা যুক্ত ব্যঞ্জন। তারপরে অনুনাসিক যুক্তাক্ষর দেখ প্রত্যেক বর্গর পঞ্চম বর্ণ সহিত সেই বর্গর অন্য বর্ণমানଙ୍କର সংযোগରେ সৃষ্টি যুক্তাক্ষরକୁ অনুনাসিক যুক্তাক্ষর বা অনুনাসিক যুক্ত বর্ণ বলি কুহযায়। তো দেখ পিলামানে গোটে দেখ ব্যঞ্জন বর্ণ সহিত ব্যঞ্জন বর্ণ যদি মিলিত হব ହେଲା ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣ ସହିତ ଯଦି ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣ ମିଳିତ ହେବ ବୋଲେ କ ସହିତ କ ଖ ସହିତ ଖ ଯଦି ମିଳିତ ହେବ ତାହେଲେ ତାକୁ ଆମେ ଯୁକ୍ତାକ୍ଷର ବୋଲି କହିଥାଉ। କିନ୍ତୁ ଅନୁନାସିକ ଯୁକ୍ତାକ୍ଷର କାହାକୁ କହିପାରିବା ଆମେ ଯେ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଗର ପଞ୍ଚମ ବର୍ଣ୍ଣ ସହିତ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଗ ଯାହା ଯାହା ବି ତୁମର ବର୍ଗ ରହିଛି କ ଖ ଗ ଘ ଅ ରହିଲା ଚ ଛ ଜ ଝ ନ୍ୟ ରହିଲା ହେଲା ଦେଖ ଅ ନ୍ୟ ନ ଣ ଟୋଟାଲ୍ 5ଟି ବର୍ଗ ରହିଛି। ତ ସେହି ବର୍ଗ ସହିତ ଯଦି ବର୍ଗର ଅନ୍ୟମାନେ ଯଦି ଯୁକ୍ତ ହୁଅନ୍ତି ତାହେଲେ ତାହାକୁ ଆମେ ଅନୁନାସିକ ଯୁକ୍ତାକ୍ଷର ବୋଲି କହିପାରିବା। ବୁଝିହେଲା ପିଲାମାନେ? ତ ତୁମେ ଏଇଥିରୁ ଜାଣୁଛ ଯେ ତୁମକୁ ବର୍ଗ ମାନେ ମନେ ରଖିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ମାନେ ଟୋଟାଲ୍ 5ଟି ବର୍ଗ ମନେ ରଖିଦେବ ଯେପରିକି ତୁମର ଯେଉଁ ଫାର୍ଷ୍ଟ ଯେଉଁ ରହିଲା କ ବର୍ଗରେ କ'ଣ କ'ଣ ରହିଲା କ ଖ ଗ ଘ ହେଲା ତାପରେ କ ବର୍ଗ ଗଲା ତାପରେ ଚ ବର୍ଗରେ ଚ ଛ ଜ ଝ ନ୍ୟ ହେଲା ତାପରେ କ ଚ এটা গ দিয়ে দিয়েছি পিলাମାନେ ହେଲା ଟ ହେବ ଏଇଟା ଟ ହେବ ହେଲା ଏଇଟା କ ଚ ଟ ହେଲା କ ଚ ଟ ବର୍ଗରେ ହେଲା ଟ ଠ ଡ ଢ ନ ତାପରେ ତ ବର୍ଗରେ ହେଲା ତ ଥ ଦ ଧ ନ এবং প বর্গর হলে প ফ ব ভ ম। তো এইটা যদি তুমি বর্গ মনে রাখব কোন বর্গের কেতোটি বর্ণ রয়েছে তুমি এটা মনে রাখব হলা। এবং বর্গর শেষ বর্ণ সহিত যদি বাকি 4টি বর্ণ যুক্ত হয় তাহলে আমি তাকে অনুনাসিক যুক্তাক্ষর বলি কহিথাও। কিছু বি ডাউট থাকবে বা যদি কিছু বুঝি পারুনথিব তাহলে নিশ্চিত মতো কমেন্ট করে পচারি পারিব। এবং নেক্সট আউ গোটে পার্ট আমি আলোচনা করি কারক বাবদরে টিকে মধ্যে পড়িদেবা কাহিঁকি না কারকକୁ নেইকি বহুত গুড়ে কমেন্ট আসুলা সার আমি কারক বুঝি পারুন বলি এবং সেই কারক লা তোমার 3rd সেমিস্টারে বি লা। তো আমি কারক উপরে আলোচনা করি আউ গোটে পার্ট তোমার এই গ্রামার ডিভিজনକୁ সারিদেবা হলা। তো বর্তমান তো আউ ক্লাস হবনি কালিঠু 15 দিন যে তোমার ক্লাস হবনি আজ 12 তারিখ তো 12 ରୁ 27 ଯାଏ ହେଲା ତୁମର 27 ତାରିଖ ଯାଏ ଆଉ ତୁମର କ୍ଲାସ୍ ଟୋଟାଲି ବି ହେବନି ହେଲା। 12 ରୁ 27 এই 12 ଥିଲା এই লাস্ট হব তোমার ক্লাস যা বি আউ গোটে ক্লাস হব কারকর তারপরে আউ তোমার ক্লাস হবনি। তো তুমি সমস্ত নিজে পড়াপড়ি কর। তোমার যদি কিছু ডাউট রহিলা বা তুমি যদি কিছু বুঝি না পারলা তাহলে মতে কমেন্ট করে পচারি পারিব তোমাকে মু কমেন্টরে রিপ্লাই দেই দেবি পিলাମାନେ তোমার রিপ্লাই দেবি যেহেতু তোমার সিপিটি এন্ট্রান্স ଅଛି ଆଉ মাত্র 21 দিন রহিলা তেণু তুমি সমস্ত ঠিক সে পড়াপড়ি কর এবং তোমার রিপ্লাই মু দেবি কিন্তু ভিডিও আপলোড করে পারিবিনি কাহিଁକି না মোর বি এক্সাম ଅଛି এবং মতে পড়িবার ଅଛି। তো সেইথিপাই তোমার যাহা বি ডাউট রহিব কিছু মানে ভাবিবনি ହେଲା মু ভিডিও আপলোড করে ন করে সেটা অলগা কথা কিন্তু তোমার যাহা ডাউট রয়েছে তুমি পচারি পারিব টেলিগ্রামরে হো বা ইনস্টাগ্রামরে হো নহলে ভিডিও তলে মতে তুমি মানে কমেন্ট করি পচারি পারিব। তো আশা করছি তোমাকে যে পড়াইলি যে আমার যে বর্ণমালা উপরে বুঝি যাইব কেউ ভাবে ভাবে কেতোটি বর্ণ রয়েছে সেই বর্ণর কেতোটি ধ্বনি রয়েছে সেটা তুমি নিশ্চিত ভাবে বুঝি যাইব। যদি এই ভিতরে কিছু ডাউট রহিলা বা যদি কিছু বুঝি পারু নথিব তাহলে মতে কমেন্ট করি কুহ ହେଲା। তো পুনি দেখাবা আগামী ভিডিওরে আজর ভিডিওকে এতিকি রখিবা আগামী ভিডিওরে পুরো আমি আলোচনা করিবা কারক উপরে আমি টিকে আলোচনা করিবা কোন কোন কারক কেমিতি ভাবে ব্যবহৃত হইতে তাহাকু নেইকি বি মানে প্রায়ত পিলা ডাউটরে থান্তি না তো সেইটা উপরে আমি টিকে আলোচনা করে নেবা। তো আজর ভিডিওকে এতিকি রখিবা ভিডিওটি শেষ পর্যন্ত দেখিथिबारु এবং মো কথাকু ধ্যানর সহিত শুনিथिबारु समस्तଙ୍କୁ हृदयरु धन्यवाद। जय जगन्नाथ जय मां समलेई।